मने दे दो, जको मारी मुक्ति हो जाई, मैं इण छुड़ेड़ी जूण छूट जाऊं बापजी, भलो कर दो मारो। काई बासा, थे भागवत वचा देवो गांव में, इण चुड़ैल ने मुक्ति चाहिजे। आ केवे के मारे नाम री भागवत वचा न उणो फळ मने देवो, जको मने चुड़ैल री जूण मुक्ति मिल जाई। भागवत तो मैं वचा देऊं, खर्चो कर देऊं, पण पहली थे इने केवो के थू मारे बींदणी रे मानू निकळ जा, उणो पीछो छोड़ दे, पाछी कदी मारे घर रे नेड़ी नी निकळेला, तो मैं भागवत वचा न मुक्ति दिरा देऊं। हुण लियो थू, ए थने मुक्त करा देई। हमें थू अठू जा परी, अन इण बींदणी रे कदी नेड़ी मत निकळजे, यां रे घर नेड़ी मत भटकजे। हुणियो? हुण लियो बापजी, मैं इण बींदणी रे कदी नेड़ी नी निकळूं, यां रे घर कदी नेड़ी नी भटकूं।